सिद्ध सदन सुंदर बदन, गणनायक महाराज। सिद्ध सदन सुंदर बदन, गणनायक महाराज। दास आपका हूँ सदा, कीजे जन का काज। जय हो, जय हो गजानन, शिव गौरी के लाला। बोलिए लंबोदर महाराज की जय हो। शीतला मैया की जय हो। जय हो, जय हो गजानन, जय हो शिव गौरी के लाला। जय हो, जय हो गजानन, जय हो तो शिव गौरी के लाला। जय हो, जय हो गजानन, जय हो शिव गौरी के लाला। जय हो गजानन, जय हो तो शिव गौरी के लाला। माथे मा सिंदूर विराजे। माथे मा सिंदूर विराजे। माथे मा सिंदूर विराजे, जय हो चतुर्भुज वाला। जय हो, जय हो गजानन, जय हो शिव गौरी के लाला। जय हो गजानन, जय हो तो शिव गौरी के लाला। रिद्धि सिद्धि ह चंवर डोलावे, देव करे तोर वंदन। देव करे तोर वंदन प्रभु जी, देव करे तोर वंदन। रिद्धि सिद्धि ह चंवर डोलावे, देव करे तोर वंदन। देव करे तोरे वंदन प्रभु जी, देव करे तोरे वंदन। सब भगतन के लाज बचाए, काट डारे सब बंधन। काट डारे सब बंधन प्रभु जी, काट डारे सब बंधन। पहली पूजा तोरे भगवन, पहली पूजा तोरे भगवन, पहली पूजा तोरे भगवन, जय हो गजामुख वाला। जय हो जय हो गजानन, जय हो देव गौरी के लाला। जय हो गजानन, जय हो तो देव गौरी के लाला। अंधन को प्रभु आंख देवत हो, कोढ़िन को देत काया। कोढ़िन को देत काया प्रभु जी, कोढ़िन को देत काया। अंधन को प्रभु आंख देवत हो, कोढ़िन को देत काया। कोढ़िन को देत काया प्रभु जी, कोढ़िन को देत काया। बांझन को प्रभु पुत्र देवत हो, निर्धन को देत माया। निर्धन को देत माया प्रभु जी, निर्धन को देत माया। दया करो प्रभु हे लंबोदर, दया करो प्रभु हे लंबोदर, दया करो प्रभु हे लंबोदर, मूसक सवारी वाला। जय हो जय हो गजानन, जय हो देव गौरी के लाला। जय हो गजानन, जय हो तो शिव गौरी के लाला। माथे मा सिंदूर विराजे, माथे मा सिंदूर विराजे, माथे मा सिंदूर विराजे, जय हो चतुर्भुज वाला। जय हो जय हो गजानन, जय हो देव गौरी के लाला। जय हो गजानन, जय हो तो शिव गौरी के लाला। जय हो गजानन, जय हो तो शिव गौरी के लाला। जय हो गजानन, जय हो तो शिव गौरी के लाला। जय हो गजानन, जय हो तो शिव गौरी के लाला। तो कण कण आतुर हो जाता है लेने से जिनका पावन नाम। तो कण कण आतुर हो जाता है लेने से जिनका पावन नाम। हे अखिल लोक के शांति प्रदायक श्री राजीव लोचन तुम्हें प्रणाम। श्री राजीव लोचन तुम्हें प्रणाम। पावन ग्राम भिलाई के जम्मो नर अउ नारी, जनमानस गंगा ल लानिन करके मेहनत भारी। पइयां परत हंव चरण कमल ला, सबके आरी पारी। अब का सुनाबो हरि कथा ला, जेकर महिमा हे बड़ भारी, जेकर महिमा हे बड़ भारी। भगीरथ प्रयास करके ये मानस गंगा ला लनइया, आयोजक समिति के जम्मो दाई दीदी अउ भैया, इहाँ के वरिष्ठ जन, माननीय सरपंच, उप सरपंच, पंच पटेल महोदय जी, करुणामयी ममतामयी मोर महतारी हो, मोर दुलौरिन बहिनी, लवकुश के बरोबर छोटे छोटे बाल गोपाल, अउ अपन सारगर्भित वाणी से ओजस्वी, तेजस्वी अउ प्रखर वाणी से ये धर्म मंच ला गति प्रदान करइया परम सम्माननीय संचालक गुरुदेव जी, कैमरा मास्टर, हमर बेसुरा आवाज ला जन जन तक के विराट रूप में पहुंचाने वाला माइक मास्टर महोदय जी ला, अउ आप सब्बो के श्री चरण कमल में हमर जय शंकर मानस परिवार, ग्राम चिखली, जिला गरियाबंद के ये जम्मो सदस्य मन के डहर ले सादर दंडवत प्रणाम हे, प्रणाम हे, प्रणाम हे। दाई ददा हो, आप मन के गांव ह कतक सुघर लागत हे ना? अइसे लागत हे जानो मानो इही वृंदावन ए का, इही काशी का, इही अयोध्या ए का, नइ लागत हे? लागही काबर नहीं दई ददा हो, जिहां भगवान के कथा होथे, उहां सकल तीर्थ के वास होथे कथे। गंगा, यमुना, सरस्वती, त्रिवेणी, कावेरी, सब एक जगह सकला जथे। आहा। अइसन पावन धरा में, अइसन पावन माटी में, अउ जिहां सबो के एके जगह संगम हो जाथे, गंगा, यमुना, सरस्वती, त्रिवेणी के, ओकर का नाम पड़ जाथे? जिहां सबो तीर्थ नदिया एके जगह सकला जाथे, तेकर का नाम? जइसे फलों में राजा आम, मनुष्यों में राजा राम, ओइसने तीर्थों में प्रयागराज धाम। त आज आप मन के भेलाई गांव ह प्रयागराज धाम बन चुके हे। अइसन पावन धरा में हमरो जइसन अभागा ल मौका मिलिस दाई ददा हो, जो आज आप मन के हमन दर्शन करत हन ना। लेकिन तुमन सोचत हो, ये मन ला ऊंचा स्थान में बइठार दे हन, इको ल कम करना। कोनो अच्छा सहिन बात ला बताही, अच्छा सहिन गही, अच्छा सहिन बजही कही कि ना, त हमर में ओ कला नइ हे दाई ददा हो। न राग हे, न रागनी हे, न गला हे, न कला हे। गलती हो जाही त कोनो बेटा समझ के, कोनो भाई समझ के, कोनो अनुज समझ के क्षमा कर दो। काबर भगवान के कथा अनंत हे, अपार हे। जेला शेष, महेश, सुरेश, दिनेश, गणेश, रमेश कउनो बखान नइ कर सकिस। तेला आन जीव पावर का जाना। जेला शिव नइ जानिस, तेला हमर असन अधम जीव ह का जानबो दई ददा हो। लेकिन मैं तुंहर मन के श्रद्धा ल देखथंव। दूसरा जगह जाबे, भंडारा चालू होइस तहन खलखल ले सब झन झर जाथे। हैं? कई जगह देखे हन। अउ आजकल जगह जगह राम रामायण होत हे, रामायण के कहीं चीज ला धरथे का आदमी मन? रामायण के एको ठक बात ला पकड़थे का? नी पकड़े। काला पकड़े रथे? केवल, केवल वो भंडारा ल पकड़े रथे। भंडारा वाला बात होही तहन खलखल ले सब झर जाथे इहाँ। लेकिन तुंहर गांव वइसना नइ हे। तुंहर श्रद्धा ल नमन करथों दाई दीदी, चमचम ले बढ़िया बइठे छो। हैं? ये जगे हुए गांव। हाँ। ले, ले न बजाओ ना, बने लागथे, बजाओ ना। तुमन कहात हो, संचालक ल देख ले अउ रामायण मंडल जेला देख लेते हैं, खाली तालीच बजाओ कथे, इसने कहात हो। त तुमन ताली बजा दू, त हमल का मिलही कथों वो? तुमन ताली बजा दू, त हमल कुछु मिलही? संचालक ल कुछु मिलही का कथों? भले वो लइका मन घूमत होही, तेकर कर कहीं लिखवा दू, ते भले मिलही ना। तुमन ताली बजाथो, ते फूल बन के भगवान ऊपर गिरथे वो। फूल बन के भगवान ऊपर गिरथे, तेकर सेती संचालक गुरुदेव जी कथे, रामायण मंडली कथे, ताली बजाओ कही। अउ पहिली पहिली गाना घला गाय, महाभारत में होवत हे लड़ाई, रामायण में फूल बरसे, त फूल बरसहू त तो बरसही ना, बढ़िया ताली बजाए करो, चलो। हाँ, प्रेम से बोले राजा रामचंद्र की जय हो। चलिए एक बार जोरदार जयकारा बोलिए हनुमंत लला महाराज की, शीतला मैया के, अपन अपन माता पिता की, जय हो। अपन अपन गुरु गोविंद की, जय हो। अपन अपन घर वाला की। बढ़िया हे तुंहर बर, तुंहर पति देवता हे। लक्ष्मी माता ल नी देखो, दिन भर चरण ल दबात रथे। फोटो देखे हो नी? लक्ष्मी माता हर नारायण के फोटो दबात रथे तेला। ए दहन उसने फोटो नी आय का वो? हैं? चपकत रथे नहीं लक्ष्मी माता ह कथों वो। तो उसने तहू मन ल करना चाहिए, काबर तुंहर बर पति छ देवता हे। त बढ़िया पति हे तेकर भाई चरण ल दबहू, बने बने पति हे त। अउ पी खा के आत तेकर ढेंठू ल दबा दे। भरत प्रिय रामचंद्र के जय हो। आहा। तोहरे असन रामायण में दू झन पात्र हे मोर दाई ददा हो। एक झन नारी पात्र हे अउ एक झन पुरुष पात्र हे। नारी पात्र कोन हे? जो रात दिन भगवान के रास्ता देखत रहय, भगवान मोर घर आजे आ जाही, कि काली आ जाही, कि संझा आ जाही, कि बिहनिया आ जाही, अइसे कहत रहय ते कोन हे? आतेस राम तोला झूलना में झुलातेंव गा, अउ जूठा मीठा बोइर प्रभु तोला में खवातेंव गा। सावन भादो कस मोरे आँखी ले आंसू बरसे गा, अउ तोर बिना राम मोर नैन दुनो तरसे गा। अइसे कहत रहय ते कोन हे? चलो बताही तेला 551 रुपया इनाम दे जाही। अउ वो इनाम ला समिति दिही, हमर का जाही। भरत प्रिय रामचंद्र की जय। सही जवाब हरे, वो हरे सबरी माता। तो जतका दाई बहिनी बइठे हो, तुमन सबके सब सबरी हो। जतका भाई मन, बाबूजी मन बइठे, ते मन काय? तुमन का हरो जी? हैं? तुही मन तो विभीषण हो गा। हनुमान जी लंका में जाके देखिस, जतका पिए खाए रहय ते मन, खाए पिए रहय ते मन, सब के सब सो गे रहय, एके झन जागत रहय, वो कोने? विभीषण महाराज। तो भइया मन विभीषण हे, बोल विभीषण महाराज के। जय हो। अब तुमन का हरो? अभीच के हो, का हरो तुमन? कोन कबरी कथे ते? नहीं, नहीं, सबके सब सबरी उदाई दीदी हो। सबर करके बइठा। आवो बढ़िया भाव। आहा, केवट प्रसंग मोला मिले हे, वो चरण पखार। न केवट आना। एक बार होइस ना, मांगी नाव न केवट आना। दूसरइया म तुलसीदास जी लिखथे, सुनि केवट के बैन प्रेम लपेटे अटपटे, अब बिहसे करुणायेन चितई जानकी लखन तनु। के बार होगे केवट शब्द? एक बार मांगी नाव न केवट आना, ओकर बाद बिहसे, है ना? आहा, सुनि केवट के बैन, दू बार होगे। तीसरइया म तुलसीदास जी अउ लिखे, सोई कृपाल केवट ही निहोरा, सोई कृपाल केवट ही निहोरा। ओहो, ये तीसरइया बार होगे केवट शब्द। चौथइया म अउ लिखिस तुलसीदास जी महाराज का, केवट राम रजाय सुपावा, अब पानी कठौता भरि ले आवा। ये चौथा बार केवट शब्द आए हे रामायण में। वो साधारण कोनो जात के उल्लेख इतना नहीं है रामायण में ना। उठा करके देख ली जाए, शास्त्र उठा करके, अन्य अउ कोई दूसरा जात के इतना लेख नहीं है रामचरितमानस में, जितना लेख केवट का है। केवट, केवट, केवट। फेर लिखथे, का? केवट उतरी दंडा। यहाँ भी केवट, के बार होगे? के बार होगे भैया? पांच बार। आगे अउ लिखिस तुलसीदास जी, कहेहु कृपालु लेहि उतराई, पर केवट चरण गहे अकुलाई। के बार? छह बार होगे केवट शब्द। अंतिम में अउ लिखिस, बहुत किन्ह करुणायतन नहीं कछु केवट ले, बहुत किन्ह करुणायतन नहीं कछु केवट ले, बिदा किन्ह करुणायतन भगति बिमल बर दे। भज ले हरि हरि रे पगला, भज ले हरि हरि। रामचरितमानस में कोनो जाति के ज्यादा वर्णन होहे अनेक बार, वो हे केवट। बड़े बड़े मन तरसथे, हमर जाति के उल्लेख हो जातिस रामायण में, हमर हो जातिस, लेकिन नहीं। आवा उही म चर्चा करथन। का लिखे तुलसीदास जी महाराज? सुनि केवट के बैन प्रेम लपेटे अटपटे, अब बिहसे करुणा एन चितई जानकी लखन तन। भगवान ला नदिया के वो पार जाना हे जी। गंगा नदी ल पार करना हे, कथा ल तुमन सब जानत हो। भगवान देखथे, एके झन केवट बइठे हे, चिल्लाइस भगवान राम, मोला जाना हावे नदिया वो पार गा, मोला जाना हावे नदिया वो पार जी, केवट भइया डोंगा ला लान। डोंगा लान, अब किहिस केवट हा, मांगी नाव न केवट आना, केवट हा डोंगा नी लानिस। अउ उपरहा म कहा कहि दिस, मैं तोर मरम ला जानथंव कहिके। ले भला विचार। लक्ष्मण महाराज बघिया गे, तीर कमान ल निकाले ल धरिस। ये केवट कइसे बात करथे रे? आज तक के मैं 24 घंटा मोर शेष सइया म सुलाय रथंव, एकर मरम ल मैं नी जानेंव, ये केवट कइसे जान डारेंव कथे। न? एकर बर बड़ व्याख्या होथे दई, बड़ बड़े बड़े मन करथे। आहा, का मरम? एक तो मरम ये, का तोर पाँव के धुर्रा में जादू हवय गा। एक ठक मरम ये, तोर पाँव के धुर्रा में जादू हवय जी, धोए बिना नहकाओ नहीं। भगवान तोर पाँव के धुर्रा में जादू प्रभु। ओ धुर्रा ह, आदमी इहे ल पथरा असन ल नारी बना देथे। वो सुरता करिस केवट, एक तो मरम इही हे, तो मोर कठवा के डोंगा पथरा ले जादा मुलायम हे भगवान, हो सकथे यहू ल नारी बना दिही त। त लक्ष्मण मने मन में किहिस, मने मन में केवट अउ लक्ष्मण के बात होथे का? लक्ष्मण कहि दिस, "ए केवट, का होही तोर डोंगा ह नारी बन जाही ते, एक झन अउ बाई रख लेबे जी।" अतका बात ल सुनिस तहां लक्ष्मण महाराज ल निरुत्तर कर दिस। लक्ष्मण कोन ए? काल के प्रतीक ए। लक्ष्मण ल कहि दिस, "लक्ष्मण, तुमन 14 साल के बनवास काबर निकले हो, पता हे तोला? काबर निकले हो 14 साल के बनवास?" कथे, "काबर?" "तुंहर महतारी के सेती," कथे। "राजा दशरथ ह तीन-तीन झन बाई रखिस, तेकर सेती 14 साल के बनवास निकले हो ना। एक झन तोर महतारी रहतिस ते 14 साल के बनवास तुमन ल नइ निकलवातिस। राजा दशरथ असन तीन-तीन झन बाई ल नइ संभाल पाइस, चक्रवर्ती राजा ह, मैं एक झन केवट, मैं कइसन दू-दू झन बाई ल मैं संभाल पाहूं?" अउ सही बात जी, जेकर घर में झगरा नइ हे ना, जेकर घर में झगरा नइ हे, तेहा सउत लाने कथे। अउ जेकर घर में देवता नइ हे, तेहा भैंस लाने कथे, वो भैंस के संग में देवता आ जाथे कथे। अउ ते ओइसने कथस, लक्ष्मण महाराज चुपचाप हो गे दई ददा। त देख, ये प्रेम, प्रेम में भगवान ला केवट ह लपेट लिस वो। भगवान ला कहीं में लपेटे जा सकथे का? भगवान ला लपेटे जा सकथे का, कथों गा? एक बार यशोदा मैया कृष्णावतारी में लपेटे के प्रयास करिस ना, तुमन तो जानथो का कथा ला? एती देखो ना माता बहिनी मन, सब झन के ध्यान ए डहार रहना चाहिए। बोल, मैं अक्सर देखथों राम रामायण कीर्तन भागवत में जाए रही अउ मुहूं ल टेड़गा कर दे रही। कई झन ह अइसे कर दे रही मुहूं ल अइसे। त काबर ते टेटका कस हलात हस कथों गा? तुहरे मन से हमन ला शक्ति मिलथे दाई दीदी हो, पावर मिलथे। एकर सेती कथन, तुमन शक्ति के अवतार हो। यशोदा मैया एक बार लपेटे के प्रयास करिस, बांधे के प्रयास करिस, डोरी खंग गे, पूरा ब्रज मंडल के डोरी लानी, तभो ले भगवान बर चार अंगुर खंगिच जाय। आखिरी में थक गे यशोदा मैया, ते कइसे में बंधाबे कन्हैया, मैं हार गेंव रे, तोला कोन बांधही बेटा, मैं तोर शरण में हों, कहि दिस। ले, तहन भगवान ह एक हाथ रस्सी में बंधा गे, उही कर वो भगवान के नाम पड़ गे दामोदर। बोलिए दामोदर भगवान के जय हो। त भगवान ला लपेटना हे त प्रेम में लपेटे जा सकथे। केवट प्रेम में लपेट दिस भगवान ला, भगवान आगे जा नहीं सकिस दई ददा। कइसन कइसन प्रेम होथे मोर भाई बतात रिहिस अभी। एक ठक अटपट प्रेम, एक ठक झटपट प्रेम, अउ एक ठक लटपट प्रेम। अटपटा प्रेम कोन करिस? केवट ह करिस। अटपटा प्रेम जे समझ में नहीं आय तइसने। अउ झटपट प्रेम कोन करिस? झटपट प्रेम सुग्रीव ह करिस। भगवान अइस तहन मितान बद डारिस, अपन बड़े भाई बाली ल मरवा डारिस। ये झटपट प्रेम करिस। अउ लटपट प्रेम कोन करिस? लटपट प्रेम करिस ते रावण ह करिस। ओतका बेर ले कभू नी बोलिस, "अरे तपस्वी छोकरे, राजा के छोकरे," इसनेच बस कहाय। जब बाण मरिस न, बाण लगिस रावण ल, मरे के बेरा होइस तहन आखिरी में लटपट श्री राम अइसे कहि प्राण ल त्यागिस। त अटपट होगे, लटपट होगे, झटपट होगे। आजकल के मन सटपट प्रेम करथे। सटपट, काला सटपट कथे? रामायण होथे जी, हाँ, कोंटा डहर चल दिस, पाउच ल चीर डारिस, अइसे करिस, चल न जल्दी, फेर सट ले जमइस, खट ले फेर आगे, उही हरे सटपट। प्रेम से बोले राधा रमन भगवान के। जय हो। आओ एक ठन भजन करथन, पुनः चर्चा करबो। प्रभु राम के धुन मा रे संगवारी, राम गुन गाले हो। प्रभु राम के धुन मा रे संगवारी, मन ला रंगा ले, मन ला रंगा ले, राम गुन गाले हो। मन ला रंगा ले, मन ला रंगा ले, राम गुन गाले हो। प्रभु राम के धुन मा रे संगवारी, मन ला रंगा ले, मन ला रंगा ले, राम गुन गाले हो। मन ला रंगा ले, मन ला रंगा ले, राम गुन गाले हो। प्रभु राम के धुन मा रे संगवारी, मन ला रंगा ले, मन ला रंगा ले, राम गुन गाले हो। मन ला रंगा ले, मन ला रंगा ले, राम गुन गाले हो। प्रभु राम के धुन मा रे संगवारी, मन ला रंगा ले, मन ला रंगा ले, राम गुन गाले हो। मन ला रंगा ले, तन ला रंगा ले, राम गुन गाले हो। पागे, जिनगी पहागे, राम गुण गाले। प्रभु राम के धुन मा संगवारी, मन ला रंगा ले, मन ला रंगा ले, राम गुण गाले हो। मन ला रंगा ले, मन ला रंगा ले, राम गुण गाले हो। पानी में रह के तैं हा मछुरिया, काबर मरत पियास। मिर्गा ह जइसे कस्तूरी बर बन बन फिरे उदास। पानी में रह के तैं हा मछुरिया, काबर मरत पियास। मिर्गा ह जइसे कस्तूरी बर बन बन फिरे उदास। सिया राम बसे हे तोर हिरदय म, प्यास बुझा ले, भाव जगा ले, राम गुण गा ले हो। प्यास बुझा ले, भाव जगा ले, राम गुण गा ले हो। प्रभु राम के धुन मा संगवारी, मन ला रंगा ले, मन ला रंगा ले, राम गुण गा ले हो। मन ला रंगा ले, मन ला रंगा ले, राम गुण गा ले हो। प्रभु राम के धुन मा संगवारी, मन ला रंगा ले, मन ला रंगा ले, राम गुण गा ले हो। मन ला रंगा ले, मन ला रंगा ले, राम गुण गा ले हो। मन ला रंगा ले, मन ला रंगा ले, राम गुण गा ले हो। मन ला रंगा ले, मन ला रंगा ले, राम गुण गा ले हो। भरत प्रिय रामचंद्र की। एक ठक तो मरम एकर सेती कि तोर पाँव के धुर्रा म जादू हे। ए चिंटू भाई, दे न तो, तोर बाइक ला दे तो जी। तोर बाइक ला दे ना। देख, ओकर मांगे के फरक पड़ गे। नी चलाय ल जाने ते चल लेके दे कही, अउ चलाय ल जानथे ते डायरेक्ट मांगही, तोर गाड़ी ल दे तो कही। नी मांगही। काबर वो चलाय, ये मरम ल केवट जान डारिस। अरे, डायरेक्ट मोर डोंगा ल मांगत हे, एकर मतलब मैं अभी तक के कहत रहेंव, मैं ही पार करने वाला हूं कहिके ना। अब ये डायरेक्ट डोंगा ल मांगत हे, मतलब ये भी पार करना जानता है, महूं पार करइया हूं। अब ये मोर दुआरी म आके डायरेक्ट डोंगा ल मांगत हे, एकर मतलब ये भी पार करने वाला है, ये भी पार करने वाला है। बसरते बात मैं नंदिया ल पार करथों, बसरते बात मैं नंदिया ल पार करथों। ये भवसागर ले पार करने वाला है, ये भवसागर ले पार करने वाला है। ये मरम। कोनो कोनो कथे भगवान ह नी जानिस गा मांगे बर के। उसने नी कहना। अउ सही में जे मांगे ल जानथे तेकर आदत ल देख ले। रायपुर में एक झन मंगइया ल देखेंव मैं, वो सेठानी के दुआर में चिल्लात रहय, "ओ सेठानी, मिले माई।" 15-20 बार ले चिल्लाइस होही। अब्बड़ बेर में वो सेठानी निकलिस, देखे मांगे ल जानथे तेकर। अब्बड़ बेर में निकलिस सेठानी, "अरे क्या, क्यों चिल्लाया जा रहा है? कान के पर्दा फाड़ डालेगा क्या?" त का कथे बताओ, "सेठानी मैं मांगे बर आए हंव वो।" त सेठानी किहिस, "चल हट, आगे बढ़, मेरे पास अभी टाइम नहीं है, मेरे पास अभी टाइम नहीं है।" त मांगे के आदत पड़ गे हे, वो भिखारी का कथे बताओ, "अभी तोर पास टाइम नहीं है ना सेठानी, अभी तोर पास टाइम नहीं है ना, हाँ, त एक काम करना, मोर मोबाइल नंबर ला रख ले रहा, तोला टाइम मिलही तहन मोला मिस कॉल कर देबे, तहन मैं आ जाहूं," कथे। काबर ये मांगे ल जानथे, अउ मोर भगवान तो कभी मांगे नहीं हे दाई ददा हो ना। भिखारी सारी दुनिया, दाता एक राम, पुजारी सारी दुनिया, पुजारी सारी दुनिया, दाता एक राम। भिखारी सारी दुनिया, दाता एक राम। कभू मांगे हे का भगवान? सुरता करो, सुरता करो ना, एको बार मांगे हे नहीं भगवान? एक बार मांगे हे बने, सुरता करो ना। का? राजा बलि करा नानचुक बामन अवतार बन के गिस, एक ना, एक अंगुर के, एक बीता के बन के गिस नहीं का बामन भगवान का? राजा बलि कर नहीं किहिस वो, एकदम सुरता, एकदम भुला जाथे। राजा बलि जी कर जाके का किहिस? तेरे द्वार खड़ा भगवान, भगत भर दे रे, भगत भर दे रे। तेरे द्वार खड़ा भगवान, भगत भर दे रे झोली, भगत भर दे रे झोली। तेरा होगा बड़ा एहसान, तेरा होगा बड़ा एहसान। कर दे मुझको जरा से दान, भगत भर दे रे झोली। तेरे द्वार खड़ा भगवान, भगत भर दे रे झोली, भगत भर दे रे झोली, भगत भर दे रे झोली। लेकिन वो अपन बर नहीं मांगे रहिस, काकर बर मांगे रहिस? ओकरा देवता मन के खातिर मांगे रहिस तीन पांव पृथ्वी। वहू समय आदमी मन कथे, "रे मांगे ल नहीं जानिस जी भगवान, ये नान नान पांव में तीन पांव पृथ्वी कतका कन होही?" बाद में बामन से विराट होगे, वो बात अलग हे। एक बार वो समय मांगे रहिस, आज मांगे हे त केवट करा अपन बर मांगिस। वो भी केवट कथे, "तोर मरम ल मैं तोला नइ देंव, काबर एही प्रतिपालौं सब परिवारू, अउ नइ जानौं कछु अउर कबारू। एकरे से मैं अपन परिवार ल पोसथों भगवान, अउ मैं दूसरा काम ल नइ जानों प्रभु।" एकर मतलब ओ केवट जो रहिस ना, दूसरा काम नइ करे गा। ओ केवट मन। हैं? एकर मतलब दूसरा काम करबेच नहीं, उहीच काम करे, पार करे काम। मछरी मारे काम नहीं करत रहिस होही, तभे भगवान कर किहिस। अगर झूठ बोलतिस तो भगवान ला वो नहीं पा सकतिस। झूठा आदमी भगवान को पाएगा क्या? नहीं पा सकता ना। एकर मतलब वो मछरी घला नहीं मारे, केछुआ तको ल नहीं खाए। पहली इही केवट हा पहली जन्म में केछुआ रहिस वो, अइसने कथा आथे, हैं? भगवान के चरण ल पाए बर अब्बड़ प्रयास करिस, त शेषनाग ह फुसकार के खेद दे, लक्ष्मी मैया ह खलहार के खेद दे, बाद में इही केवट के रूप में बन गइस। अउ आज देखथो, तुंहर गांव ल त नहीं कहंव, कोनो कोनो गांव में केछुआ ल अब्बड़ खाथे, कई झन मन अब्बड़ खाथे, ओला नहीं खाना चाहिए ना। प्रेम से बोले राधा रमन भगवान की। त तोर पहिली मोला चरण ल धोवन दे भगवान। केवट कथे, मैं तोर गोड़ ल मैं धोहूं प्रभु ना। अगर तोला जाना है, जौं प्रभु अवसि पार गा चाहू, तो मोहि पद पदुम पखारा। तोला वो पार जाना है भगवान, ते तोर गोड़ ल मोला धोवन दे, किहिस गा। भगवान ला आखिरी में हारना पड़ गे। काबर? कभी कभी भगवान को भी भक्तों से काम पड़े। जाना था गंगा पार प्रभु, केवट के नाव चढ़े। ठीक है भैया, ते अगर मोर गोड़ ल धोना चाहत हस ना, तो एक काम कर, मोला जल्दी वो पार जाना है। एक काम कर, कथे का? केवट किहिस, मैं तोर गोड़ ल धोहूं। त जा धो ले, नहीं कहितिस भगवान? नहीं, का किहिस बताओ? बेगि आनि जल पाँय पखारू, ते जल्दी लान अउ पाँव ल पखार ले किहिस। केवट कथे, मैं धोहूं कथों, मैं कथों धोहूं कहिके, अउ ए कथे चरण ल पखार ले कहिके। देख, धोना अलग बात है मोर दाई ददा, गोड़ धोना अलग हरे नहीं, अउ चरण ल पखारना अलग हरे कि नोहे कथों वो? हैं? तुंहर मन घर सगा सोदर के नी धो का वो? गोड़ धोना अलग बात है अउ चरण ल पखारना अलग बात है। चरण ल कोन पखारे रिहिस होही? बने सुरता करो। बिहाव होइस तब राजा जनक नी पखारिस होही का चरण ल? या, जनक ह गा, इही ले धरम ले धरम हे गा, अगा मोर भैया, फेर धरम नहीं तो पाबे गा। अइसे कथे नहीं शादी में। लागत रेहे छूटे डारे वो, अब मोर बहिनी तीनों तिलक जीते डारे वो। कथे कि नहीं कहे? अउ छेरी चराए ले बोकरा गा, अब मोर बहिनी कहाँ करे हा तोर, वो पाल कहन तुमन, कहाँ करे हा तोर डोकरा, अइसे कथे कि नहीं कहे? अउ कई झन गीत गवैया ल पैसा दू, अइसे घला कथे। त त राजा जनक ह चरण ल पखारे रिहिस ना। केवट ह सोच में पड़ गे, मैं कथों गोड़ ल धोहूं, ये कथे चरण ल पखार ले। पखारना अलग बात हे अउ गोड़ ल धोना अलग बात हे भगवान। केवट कथे, ठीक हे भगवान, इकर ठहर जा, मैं जात हों गंगा लाने बर, पानी लाने बर। केवट दौड़त चल दिस अपन घर। गंगा मैया सोचत रहय, धन्य भाग बेटा केवट, मोर मइके के दर्शन कराबे रे। गंगा मैया के मइके कते हरे? गंगा मैया के मइके भगवान के चरण ले निकले हे वो गंगा मैया। हैं? गंगा मैया खुश होगे, बेटा केवट, मोर मइके के दर्शन कराबे बेटा। त का करथे केवट अपन घर डहर गिस, कठवा के बर्तन में बड़ जबड़ के बर्तन कठवा के, जेला हमन कोटना कहन, तेसने में पानी धर के ले आनिस। गंगा मैया माथा ल पीटे लगे, हत रे केवट, मोर गंगा के पानी नी लेगेस तेहा ना, कहाथे केवट ला। तब केवट कहि दिस, गंगा मैया, ते पतित पावनी अस, लेकिन आज तक के ते नी तारेस माँ। कथे, कोन ल नी तारेंव रे? मोर पुरखा मन मरे हे, ओमन मछरी मार मार के ना, ओमन अभी भी भटकत हे ओकर आत्मा, ओला नी तारेस मैया, त तोर गंगा में ओतका पावर नइ हे माँ, मोर पुरखा ल तारेस। त गंगा मैया कथे, बेटा, सही बात हे, तोर पुरखा नी तरे हे रे। काबर? कोनो दूसरा जगह में पाप करथे, तेला गंगा में आके तार देथे गंगा मैया। मैं तार देता हूं, लेकिन तीर्थ स्थल में यदि कोई पाप करता है, उसे गंगा मैया भी तार नहीं सकता। अब ये गंगा में मछरी मारे हे बेटा, तेकर सेती रे, एकरे सेती तो गंगा मैया मैं दूसरा गंगा प्रकट करत हूं। नहीं ते भागीरथी गंगा शंकर भगवान के जटा से निकले हस, एकर सेती न ते तार नी सकेस मोर पुरखा ला, मैं दूसरा गंगा लानत हों। अउ घर डहर गिस दई ददा हो, कोन जनी का डबरा के पानी ए, का कुआं के पानी ए, कहाँ के पानी ल धर के भगवान कर आइस। ओकर बाई घला संग में आइस, ओकर दू झन लइका घला आइस, दूनों लइका ल अइसे पाए हे केवट, अइसे बगल में, ध्यान दो, अइसे। अउ चरण ल भगवान के धोना हे, ओकर बाई ह पानी रितोत हे, अउ वो चरण ल धोत हे। अउ धोए बर अइसने हाथ ल बढ़ाए, त लइका मन खसल दे। पाए रबे त लइका मन ल अइसे धरे रहे लागथे, लागथे कि नहीं लागे? लइका मन ल अइसे वो एकदम सुकुड़दुम हो जाथो दई। हूँ ते हाँ कहीं नहीं कहा। अइसे खंधइया चढ़थे ते लइका खुद धर रथे अइसे मुड़ी ल, तोला धरे के जादा जरूरत नहीं हे, लेकिन पाए रबे त खुद ल धरे लागथे अइसे, नहीं लागथे? त गोड़ ल धोहूं कहिके अइसे भगवान डहन हाथ ल बढ़ाए न केवट ह, त लइका मन खसल दे। वहू म केवट के अब्बड़ चतुराई हे। कइसे? भगवान राम ल कथे, ए प्रभु, कथे, काय जी, तोर हाथ खाली हे का? तोर हाथ खाली हे का? कथे, काबर जी, मैं धनुष बाण धरे। एक कनी तोर धनुष बाण ल छोड़ दे न प्रभु। कथे, काबर? गोड़ ल धोवत नहीं बनत हे, ये लइका मन बार बार खसलथे, त मैं कइसे करों जी? त तोर दूनों हाथ में ये दूनों झन लइका के मुड़ी ल धर ले रह न प्रभु, ताकि मत खसले। इसने पकड़ दे रह न। भगवान मुस्कुरा दिस दाई ददा हो। ओहो, धनुष बाण ल छोड़ के केवट के लइका मन ल अइसे भगवान धरे हे, अउ जेकर मुड़ में भगवान के हाथ पड़ गे दाई ददा हो। कतक चतुर हे केवट, ले भला विचार कर। इतना चतुराई। अब भगवान के चरण ल जइसने धोइस, धोवा गिस कही तहन भगवान पैर ल दूसरा डहन गुचइस न, तहन टप ले धर के फेर अपन जंघा म मढ़ा ले। ते कइसे करथस जी? कथे, कइसे जी? कइसे करथस ते? अभी तोर चरण ल धोए हों, फेर धुर्रा म मढ़ा देस। कथे, काबर? वो धुर्रच के तो मोला डर हे, वो धुर्रच तो नारी बनाथे प्रभु, फेर धुर्रा म मढ़ात हस। ये जांग तोर पाँव धोवा हे, तेला मोर जांग में मढ़ाए रहे। अइसे करत करत भगवान के चरण ल पखारथे मोर दाई ददा। तुलसीदास जी बढ़िया लिखे, अति आनंद, अति आनंद, उमगे अनुरागा, उमगे अनुरागा, अति आनंद, अति आनंद, उमगे अनुरागा, उमगे अनुरागा, चरण सरोज, चरण सरोज पखारन लागा, पखारन लागा। अति आनंद, अति आनंद, उमगे अनुरागा, उमगे अनुरागा। चरण सरोज, चरण सरोज पखारन लागा, पखारन लागा। लकड़ी ला घुना खात जइसे, लकड़ी ला घुना खात जइसे, पानी के परी तन मन ला घुना खाही राम। मैं भजन नहीं करे, तन मन ला घुना खाही राम। मैं भजन नहीं करे, तन तन मन ला घुना खाही राम, तैं भजन नहीं करे। तन मन ला घुना खाही राम, तैं भजन नहीं करे। सियावर रामचंद्र की। अउ डोंगा में बइठार के, आहा, भगवान ला लेगत हे नदिया ले, वो पार करत हे, दई ददा। अब डोंगा ल खोवत हे, भगवान डहन मुंह करे हे, अब भगवान के मुख कमल ल केवट देखत हे, अउ देखत देखत केवट रोवत हे। तैं चल देबे प्रभु, तैं चल देबे ना। हे राघव, इहिंचे रहि जा न भगवान, मैं तोर सेवा करत रहूं, गांव में नहीं जाते, नदिया खड़ में रहि जा प्रभु, तोला बनवास हे, ये जंगले में रहि जा, मैं तोर सेवा करहूं, तोर बर सबके व्यवस्था करहूं। हे राघव रे, ना जइयो परदेस, राघव रे, ना जइयो परदेस, ना जइयो परदेस, ना जइयो परदेस, राघव रे, ना जइयो परदेस रे, राघव रे, ना जइयो परदेस। भगवान ला पार करत हे ना, निषाद राज चार झन ला चघाए। 1 घंटा म नदिया ल पार कर डारतिस केवट ह, लेकिन कतका बेरा लगा दिस बताओ। उही डहर ल लेगे, फेर घुमाए, फेर लाने, फेर घुमाए। भगवान जान डारिस, "ते कइसे करथस जी? मोला 1 घंटा म पार कर डारते, ते उच कर बार-बार घुमात हस, लेगत हस, लानत हस, फेर ये करत हस। मोला चक्कर आगे केवट तोर घुमई के देखे जी, मोला चक्कर आगे।" आज तक माई के लाल कोई भी भगवान को जवाब नहीं दिया है। बाली दे के प्रयास करिस, लेकिन बाली ह ठोठर गे ना, निस्ते नाबूद हो गे। आज तक केवल और केवल भगवान को जवाब दिया है, वो है केवट। भगवान कथे, "मोला चक्कर आगे," त केवट का कथे बताओ? "वाह प्रभु, तोला एक कनिक में चक्कर आगे ना, घंटा 2 घंटा में तोला चक्कर आगे ना, ना? अउ ते घुमाथस ता?" लक्ष्मण कथे, "हमर भैया काला घुमाथे रे, काला घुमाथे?" लक्ष्मण तीर ल निकाले ल धरिस त लिखथे, "बरु तीर मारहु लखन पै, जब लगि न पाँव पखारिहौं, तब लगिन तुलसीदास नाथ, कृपालु पार उतारिहौं।" हाँ, कइसे करथे हमर भैया, काला घुमाथे? कहि दिस, "लक्ष्मण, ना, मैं तो नदियाच में घुमात हूँ। तोर भैया ह जीव ला 84 लाख योनि के चक्कर में घुमाथे, त ओ जीव बिचारा ल चक्कर नी आत होही। 84 लाख योनि के चक्कर में घुमाथे त तोला एक कनी घुमाए ते चक्कर आगे प्रभु।" भगवान ल जवाब दे दिस। भगवान लक्ष्मण ल कथे, "लक्ष्मण चुप रह, बात से एकर सन नहीं सकस लक्ष्मण।" अइसे हरे केवट हवो। इहाँ नहीं हे का जी जादा केवट उवट? केवट प्रसंग में कहीं नहीं कठी करे ताकत। सियावर रामचंद्र की जय। जय। भगवान ला निरुत्तर कर दिस दाई। ये हे भगवान के भक्त। भले अपना मान टले टल जाए, पर भक्त का मान न टलते देखा। भगवान ला तो जानत हो दई ददा हो, भले अपन मर्यादा ला छोड़ देही, अपन भले झुक जही, लेकिन अपन भक्त के बात ला कभी कटन नी दे, अपन भक्त के बात ला कभी कटन नी दे। महाभारत में कनिक आके देखो ना, महाभारत में भीष्म पितामह प्रतिज्ञा करे रहिसे, भगवान पहली प्रतिज्ञा करिस कृष्ण ह, का कि मैं शस्त्र नहीं उठाऊंगा अर्जुन, मैं हथियार नहीं उठाऊंगा अर्जुन, ना। अब ये धान भीष्म पितामह सुनिस तान वो प्रतिज्ञा कर दिस भीष्म पितामह, कइसे? मैं भी भगवान को यदि शस्त्र ना उठवा दूं तो मैं भी गंगा पुत्र कहलाना छोड़ दूंगा। भीष्म पितामह प्रतिज्ञा कर दिस, ये धान भगवान कृष्ण प्रतिज्ञा कर दिस, हथियार नहीं उठाओं कहिके। अब जब लड़ाई के मैदान में इतना घमासान युद्ध होइस, भीष्म पिता ल कोनो हरा नहीं सके मोर दई ददा हो, तबाही मचा दिस। त अब ओकर से जीते नहीं जा सके भीष्म पितामह जी से, तब का करना चाहिए? ई करत महाभारत समाप्त हो जही रे। भगवान कृष्ण देखथे ना, रथ ले कूद के उतर गे अउ ना रथ के पहिया ल चक्र बना लिस अउ चक्र बना के खड़े हो गे बीच मैदान में। यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्। परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृताम्, धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे। दसों दिशाएं कंपायमान होने लगा, जगह जगह सुनामी लहर, भूकंप, ज्वालामुखी फटने लगा। भगवान जब शस्त्र उठा खड़े हो गए, दिक्पाल कांपने लगे। भीष्म पितामह देखथे, अरे बाप, अपनो रथ ले भीष्म पितामह कूद गे, भगवान के चरण में गिर गे, प्रभु, मैं एक जीव हूं भगवान, मोर प्रतिज्ञा ल राखे बर ते अपन प्रतिज्ञा ल तोड़ देस प्रभु। कोन ऐसा है जो तोर प्रतिज्ञा ल कोनो तोड़वा सकथे जनार्दन? लेकिन भक्त के लाज ल रखे बर प्रभु, एक तरफ तोर प्रतिज्ञा, एक तरफ मोर प्रतिज्ञा, ते कितना दयालु हस, तोर प्रतिज्ञा ल तोड़ के मोर प्रतिज्ञा ल बचाए बर ते शस्त्र उठा ले भगवान। तोला कोन मजबूर कर सकथे राघव, तोला कोन मजबूर कर सकथे कन्हैया? ए भगवान ने दाई ददा, केवट ह पार करथे ना, केवट ह पार करथे, वो पार नदिया में लेगथे, अउ नदिया में वो पार लेगे के बाद डिपरा में नी उतारिस, जेकर चिखला रहय, कच्चा लोइहा रहय, तेसने में उतारिस। बाद में वो केवट मन कथे, "भगवान ला साला चिखला में उतारथस रे।" त केवट का कथे, "बताओ, तुमन नहीं जानो रे, कैसे चिखला कच्चा जगह में उतारहूं त भगवान के चरण के चिन्हा पड़े रही, पगला, ओकरे रोज के पूजा करबो रे, ओमे रोज के फूल चढ़ाबो।" ये केवट के विचार हे मोर दाई ददा हो रामचरित मानस में। वो पार उतरिस तहान भगवान राम कथे, "केवट ल कुछु नी देंव," कहिके ना, "आज केवट ल कुछु नी देंव।" सीता तहान ल देखिस, तहान सीता समझ गे, अच्छा पतिव्रता नारी होथे ना, पति के कहे के पहिली जान जाथे वो ह। तीन चार प्रकार के पतिव्रता नारी बताए हे रामचरित मानस में। एक उत्तम, एक ह मध्यम, एक ठक ह लघु, अउ एक ठक ह अधम। उत्तम पतिव्रता काय? पति के बोले के पहिली जान डारथे, पति कोन सा दतोन घसथे, काला खाथे, कतका बेर सुतथे, कइसे कर। ये ह पतिव्रता नारी, महान पतिव्रता नारी। पति के बोले के पहिली कर देथे ते। मध्यम क्वालिटी के पतिव्रता नारी कोन हे? पति इशारा करथे, ऐसे होना चाहिए, तान ओकर काम ल कर देथे, ओकर बात ल नी काटे, वो मध्यम क्वालिटी के हरे ना। एक ठक होथे लघु, पत्नी ला बार बार कथे ना, "जा न वइसे कर," भले खिसिया करे चाहे कहीं करे, पति के बात ल करथे लेट सबेर कइसनो भी करके, वो ह लघु हरे मोर दाई ददा हो। अउ अधम नारी कते हरे, अधम नारी, "मोर बर गरम पानी लानतेस वो।" "वाह, तोर जांगर नी चलत हे, गरम पानी पीबे?" हैं? पति ल प्रताड़ना करथे, ओ हरे अधम नारी। ये चार प्रकार के नारी बताए हे मोर दाई ददा। सीता जान डरिस प्रभु ल का चाहिए, तब तो सीता ना अपन मणि के मुंदरी ल उतार के दे दिस, "प्रभु, ये केवट ला दे।" मिले बात से अवतार, संतो मन लगा ले भक्ति मा। नहीं मिले मानुष अवतार, संतो मन ला रंगा ले भक्ति मा। नहीं मिले मानुष अवतार, संतो मन ला रंगा ले भक्ति मा। मन ला रंगा ले भक्ति मा संतो, मन ला रंगा ले भक्ति मा। मन ला रंगा ले भक्ति मा संतो, मन ला रंगा ले भक्ति मा। नहीं मिले, नहीं मिले, नहीं मिले। का नहीं मिले? बता ना। काली अउ ताली बजाए बर नहीं मिले। सबसे निवेदन, बढ़िया ताली बजाओ ना। चलो एक बार बिन बाजा के चरस तरस बजना चाहिए। चलो ना। भजन के साथ साथ चल। नहीं मिले मानुष अवतार संतो। ये दाई, दे देव रे भंडारा ढाल लेके के। सबसे निवेदन, बढ़िया चर्रा चर्रा बजाना चाहिए ना। काबर बेकार वो मुख है, बेकार वो मुख है जो रहे व्यर्थ बातों में, मुख वो है जो हरि का सुमरन किया करे। और हीरे मोती से नहीं है शोभा हाथ की, हीरे मोती से नहीं है शोभा हाथ की, हाथ वो है जो हरि भजन में ताली बजाया। मान लो जाए काकरो हाथ ज्यादा ऐसे नहीं उठ पाए ना, ऐसे काकरो हाथ जादा नी उठ पाए, त आघू वाली के पीठ ला बढ़िया छेना थोपे कर। चलिए, सबसे निवेदन, हाथ ऊपर करके बजाएंगे। नहीं मिले मानुष अवतार, संतो मन लगा ले भक्ति मा। नहीं मिले मानुष अवतार, संतो मन लगा ले भक्ति मा। मन रंगा ले भक्ति मा, मन रंगा ले भक्ति मा। मन रंगा ले भक्ति मा, मन रंगा ले भक्ति मा। नहीं मिले मानुष अवतार संता, मन रंगा ले भक्ति मा। नहीं मिले मानुष अवतार संता, मन रंगा ले भक्ति मा। नहीं मिले मानुष अवतार संता, मन रंगा ले भक्ति मा। मेला। 2 दिन के मेला जी, 2 दिन के मेला। 4 दिन के जिनगी अउ 2 दिन के मेला। 2 दिन के मेला जी, 2 दिन के मेला। संगी अबड़ झमेला। अबड़ झमेला जी, अबड़ झमेला। तोर होही हो, तोर होही संगी रे बेड़ा पार, संता मन ला रंगा ले भक्ति मा। नहीं मिले मानुष अवतार, संतो मन ला रंगा ले भक्ति मा। नहीं मिले मानुष अवतार, संतो मन ला रंगा ले भक्ति मा। बीतथे उमरिया हा तोर खाली खाली। तोर खाली खाली जी, तोर खाली खाली। बीतथे उमरिया हा तोर खाली खाली। तोर खाली खाली जी, तोर खाली खाली। पंछी उड़ा जाही आज नहीं त काली। आज नहीं त काली जी, आज नहीं त काली। पंछी उड़ा जाही आज नहीं त काली। आज नहीं त काली जी, आज नहीं त काली। ये बुढ़ापन में हो, बुढ़ापन में का होही? अभी कहाथन हमर लइका हन, हमर जवानी हे, बुढ़ाबो त भजन ल करबो। बुढ़ापा म नी होय संगवारी हो भजन। बुढ़ापा म का होथे? ये बुढ़ापन में हो, बुढ़ापन में झपही रे अजार। दुनिया भर के अजार अउ बीमार बुढ़ापा में, ओ समय काला भजन करबे। बुढ़ापन में झपही रे अजार, संतो मन ला रंगा ले भक्ति मा। नहीं मिले मानुष अवतार, संतो मन ला रंगा ले भक्ति मा। मन ला रंगा ले भक्ति मा संतो, मन ला रंगा ले भक्ति मा। मन ला रंगा ले भक्ति मा संतो, मन ला रंगा ले भक्ति मा। मन ला रंगा ले भक्ति मा संतो, मन ला रंगा ले भक्ति मा। मन ला रंगा ले भक्ति मा संतो, मन ला रंगा ले भक्ति मा। नहीं मिले, नहीं मिले, नहीं मिले, नहीं मिले, नहीं मिले मानुष अवतार संतो, मन ला रंगा ले भक्ति मा। नहीं मिले मानुष अवतार संतो, मन ला रंगा ले भक्ति मा। नहीं मिले मानुष अवतार संतो, मन ला रंगा ले भक्ति मा। नहीं मिले मानुष सियावर रामचंद्र के जय।